ओरिजिनल खाना खाता नहीं रहुआ ना ओरिजिनल ना खाधा वाला खाना आ गई बावरी बावरी गाना आ गई खाधा वाला खाना आ कुछ जाने ना कोई मेरे दिल समझा लेना साथिया दिल तेरे दीवाने ना तेरे दीवाने ना बचपन सा बनाया भूख लगे तो भोजन कर लो ये प्रकृति है मेरे नौजवान साथी मेरे गार्जियन बाबा चाचा भूख लगे तो भोजन कर लो ये प्रकृति है बिना भूख के बार बार भोजन करना ये विकृति है और अपने भूखे रह कर किसी भूखे को भोजन करा देना यही तो हमारा देश का संस्कृति है जरा भोजनगर बात बोलेला सीख मटकी अरे हमारा शुभम बाबू पान दुकान नोखा रोड राजपुर जिला रोहतास का धरती 100 रुपया का पुरस्कार देने हार्दिक अभिनंदन करता नहीं वाह मुखिया जी जितना बड़ा प्लॉट होला विचार करी हमारे शब्द पर 1 करोड़ के प्रमुख साहब शब्द बा जितना बड़ा प्लॉट होला उतना बड़ा मकान ना होला ना जितना बड़ा मकान होला उतना बड़ा दरवाजा ना होला जितना बड़ा दरवाजा होला उतना बड़ा ताला ना होला जितना बड़ा ताला होला उतना बड़ा चाबी ना होला लेकिन पूरा प्लॉट के मालिक लेकिन सबके मालिक चाबी होला आज निर्मलो जी आइल बड़ी 4 व्हीलर से हमहू आइल बनी चाबी भुला जाए यही जब कुलेसरा में फंस नहीं फिर तो मुखिया जी से कहिए लगे कि मुखिया जी मन होके तो बोली अब कहता कि मुखिया जी नेताजी 18 जी के सोना के सिक्का दे देले बनी हमरा के चोनियो वाला नहीं खे दे ना तहरा के पीतर वाला दी हम सब रे तीन ठन के एगो डाड़ा दे दी इनका सब लेना डोमरी को नहीं क्या निमन के अरे ए निर्मला एले तको निमन गइबू त लोग कहि पैसा के ला निमन गइबू त लोग कहि कि निर्मला हई होला ऊपरलो पॉकेट वाला निमन गइबू त लोग कहि कि ऊपरलो पॉकेट वाला हई होला आ निमन ना गइबू त लोग कहि कि हई होला पैसा मिले रहे एक बार अक्षरा के जितना पैसा मिल गया तारा पैसा मिल रातों मिलल तुम्हारी कुतिया कहीं हमने के दुगोला में चलेला ई बुढ़ाऊ के इतना तारा लागत है कि बड़ी ब्याह जी झगड़ा करे हमनी रात भर झगड़ा करिले आ सवेरे पर चाय साथ ही पी ले मुर्गी है आज के ब्याह पर रीट पर ध्यान दो आज के गवैया रे धोनी और चोरी छठ में गा देता चैता और होली दरे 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 रुक जाए कुछ देरी और रुक जाए चाचा गार्जियन रुक जाए कुछ देरी और रुक जाए तो चल जाइए अब मान के चली निर्मला जी का टीम में गौले वाली तो हम अपनो टीम में एगो गीत हम गवा दे
डॉक्टर रमाकांत दुबे जी रवि बनी 100 रुपया में से 13 रुपया काट के दिले बानी। हार्दिक अभिनंदन करूं तबो डॉक्टर साहब जी के पूरा मत मानम। हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन बा। बनारस घराना की ओर जाई हमनी ऐसे संगीत के शास्त्रीय के ज्ञाता ना है, लेकिन सीख के हमनी के प्रयास कइले बानी। झाल के आवाज कमे रही तनी। दरे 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 दार दर दार दर दर बुढ़ुओ के ताना आ गई। ले लो बनारसी में। अरे बुढ़ुओ के ताना आ गई। अरे बुढ़ुओ के ताना आ गई। हाय आ कैसन जमाना आ गई। हमने के दुगोला के जन मंच रहे अक्षरा अइली त रंग मंच बना देली। बहुत सुंदर गौलू, बहुत खुश बानी। बहुत खुश बानी। हम अपना टीम पतारा के एगो दूगो गीत गवाई। कमेटी मलिकार से हम आग्रह करब।